के पढ़बे कर सन जी हमारे का कोइले रहल पल में बदल दिहनी अपन इरा आदा लो आई हमारे बालक भगवान के तरफ से हाँ गवाही तनी गाना खत्म हो जाती हाँ तनी गाना खत्म हो जाती भैया बालक भगवान के तरफ से लहो फेरा वाला पहल पढ़ लिख के जा तू पढ़ लिख के हमनियो से नचनिया न तो होइहा तू डीएसपी एसपी बने ह हां ब्यास मत बने इना के नचनिया के संग सटे खातिर तू ब्यास बने लगे हो ना तू समयाना घूमे हां इना के तू समय घूमे लगे हो ना तू पढ़ लिख के डीएसपी एसपी बने भगवान से प्रार्थना रहे मन बुन बात तू अरे कृपया दूरी बनाए रखे साटा सटी नहीं के करे के तो का हो रे अरे तो घर हूं कहिला नु हम के करल ले घर नौकी माइले चुप रह ये के बतेजे रह दे घरे ना कहने हनो हां बहुत कि जानता हर प्यार में हर जोहर खल भी जानता हर प्यार में जोहर खल भी खाते पैसा देता रू जोहर खाए खाते ना तार के पतल पूरी किने खाते अच्छा पतल पूरी किने खाते ज्यादा तो पतल पूरी मुंह तो पतल पूरी की नहीं ओकरा ले गिलास किना जाए अच्छा चल तारा पैसा ले गिलास के मुंह हाथा ना लोग देखे जे हम मुंह और तो मर जेबे त हमार काम ठीक रही तू तो चाहत रहे जे हम मर जाए सके मर लास्ट टाइम तरह का भाव रहे अरे हम गुनगुना तनी त तू गावल करो ना बाकी एक बात पे तारा विश्वास बा हमरा कौन चीज पहले और बात पे विश्वास नहीं के बाकी एगो बात पे हमारा सच्चा विश्वास बा कि तू हौ हम गुनगुना तनी तो तू गावल करो भैया आजा मत बस लास्ट तोहरे चलते हब मार तनी लास्ट पर तनी आई बालक भगवान के तरफ से हजारों हजार रुपया लत हूं धन्यवाद तारा माई के फिर हजारों हजार रुपया का पुरस्कार जा तारा माई के फिर जाऊंगा लड़का हो अरे 8-10 गो के है एक 8-10 गो अरे तले तब तो काहे कर दे एक और नु अरे टीम खड़ा कर हां हां अरे हम गुनगुना तनी तो तू गावल करो हम आगे ले चलत तनी महेंद्र भैया पीछे ले आवल करो अरे हम जानत तनी के करे जा तू हमार ना हो कबू बाकी जब तक तनी सपनों में आवल करो लास्ट अंतर कहे के बा पागल बनावले तारी महेंद्र पर मोद के पागल बनावले फसाइले दिया पागल बनावले तारी महेंद्र पर मोद के पागल बनैले बाड़ी महेंद्र प्रमोद के बाकी आज काहे जात बाड़ी
दिल पर दुख बोझ के आज काहे डाकल बारू दिल पर दुख बोझ के क्रिया खा के कह महरौरा गांव के भैया प्रत्यक्ष वालो